स्टार्ट कर लो। नमस्कार, जय जोहार, मैं गुलशन देवांगन और आप मन देखना शुरू कर चुके हो सीजी नेटवर्क। जैसे कि आज जानत हो आप 30 तारीख है और 30 तारीख के बहुत सुंदर पिक्चर लगे हवे श्याम टॉकीज रायपुर में। जम्मो छत्तीसगढ़ में ये पिक्चर लगे और श्याम टॉकीज रायपुर में एक प्रीमियर शो रखे गे और ये पिक्चर में जो विलन के किरदार निभाए हवे पूरन गिरी सर यहाँ पर उपस्थित हवे। हमन गोठ बात करथन पूरन गिरी सर से। सर, आपके सबसे पहले स्वागत है। Thank you so much. जय जोहार संगवारी हो। सबसे पहले आप मन ला जय जोहार। काबर के आप मन के आशीर्वाद पहले चाहिए, तब जाकर ये फिल्म हिट होही और हम कलाकार मन ला एक अच्छा नाम, जो रुतबा मिलथे, वो सब आपके वजह से मिलथे। तो सबसे पहले आप मन ला जय जोहार। सर, ये बार थोड़ा ये फिल्म में जो है आपके कड़क किरदार देखे बर मिले हमें। हाँ, ये फिल्म में जो कड़क किरदार देखे ला मिले आप मन ला, एला गढ़े में मेन हमर भारती जी, भारती वर्मा जी के हाथ है। अगर वो अइसन कहानी नहीं लिखवातिस, अइसन कैरेक्टर नहीं लिखवातिस, तो अइसन किरदार कहाँ से आतिस? हाँ, कलाकार के काम है कि ओला परफॉर्म करना। अब वो तो दर्शक मन देख कर बताही कि भैया कि मैं कतिक खरे उतरे हूँ कैरेक्टर में, बाकी सब दर्शक के हाथ में है। अच्छा, ये बार जो है आपके थोड़ा एंट्री ला भी थोड़ा यूनिक दिखाए गए, कुछ बहुत सारे फिल्म से आप ला कुछ अलग। जैसे कि रामायण में आप मन देखे हो कि राम भगवान ह पैदल चल के आथे और रावण जो है वो ओकर वायु विमान में आथे। तो रावण के किरदार है, तो रावण जो है हमेशा थोड़ा स्पेशल तरीके से ही आथे, तो वही मान के चलो वैसे एंट्री बनाए गए हे मोर। दर्शक से का उम्मीद करते हो ये बार ये फिल्म के लिए? दर्शक से मैं यही कहूँ भैया कि आप मन बड़ी संख्या में आओ, ये पिक्चर ला देखो, काबर कि सब झन झूमत हे, नाचत हे, तो मैं चाहता हूँ कि जोन मन बाहर है, वो मन आकर यहाँ पे देख कर एला वो बनाओ। धन्यवाद। Thank you sir.